संगवारी मन ला राम राम। जेन हमार मंच में बैठे मेहमान हे, उहू मन ला जय जोहार। अउ हमार युवा मित्र मन जेन रस्ता अगोरत रहिसे, उहू मन ला जय जय राम। हमार छोटे छोटे लइका मन जेन देखत हे, दुरिहा ले झांक झांक के, है ना। तो संगवारी हो, आज मैं हर आप मन ला एक एक ठो बात रखे ला आए हूँ। आपके जीवन ला बेहतर बनाना, सुघर बनाना, बहुत कन चीज हर एक ठक आ जाथे। हमार एहिच में के झन संगवारी कहत हे, मैं पूछे हूँ कल, कले तो पूछे जब फोन से बात होइस, कहत हे कि थोड़ा सा भेंट करना रहिस हे, कुछ बात पूछना रहिस हे। तो मैं पूछे हूँ, का बात हे? तो कहिस, बात तो बहुत छोटे हे और बहुत भारी हे। बात ये हे, मैं अपन ये जीवन का का करौं समझे में नहीं आथे, है ना। शरीर हे, बढ़िया हे, हट्टा कट्टा हे, स्वास्थ्य हे, दिमाग हे, और मन भी हावय, धन भी हावय, तन भी हावय, पर मैं एक करौं तो करौं का? और बस खाना पीना, घूमना फिरना, जागना सुतना, एती तेती लुठुर लइया घूमना, हाहा भिक भिक करना, हिही हुहू म लगे रहना, और बक बक भक भक, झक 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 झक, और टक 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 टक, फक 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 करत रहो। और बस सुबह से शाम हो गे, खाए पिए, सो गए, बात खत्म हो गे। तो का यही है जिंदगी ये, कि ये जिंदगी में कुछ अउ होथे? तो मैं कहे, बाबू, ये है ना जिंदगी के छोटे कन भाग हे, नान कन, और 99 भाग, 99 भाग तो तहे जीते नहीं है। जब तोला 100% अपन जीवन ला जीना हे, इस 100% तन के उपयोग, 100% मन के उपयोग, 100% धन के उपयोग, 100% अपन समय के उपयोग, 100% अपन काबिलियत के उपयोग, 100% अपन जेन तोर अंदर म हावय टैलेंट का, तेकर उपयोग, तो ओकर बर ना एकेच काम करना पड़ही। का काम करना पड़ही? स्मार्ट बनना पड़ही। स्मार्ट बने बर हे के मन म माइंड का सेट करना पड़ही। स्मार्ट बने बर हे के माइंड ला सेट करना पड़ही। और ये स्मार्टनेस जेन होथे, जेन हम स्मार्ट बोलथन, वो कपड़ा भी बढ़िया सुघर पहिनथे गा, महंगा सस्ता के बात नहीं है, साफ सुथरा पहिनथे। हाँ, जीवन भी साफ सुथरा रखथे, ये तन का भी साफ सुथरा रखथे, मनो ल साफ सुथरा रखथे, और जीवन का मिशन बना के जीथे। ऐसे नहीं जिए कि मोला काल का जीना है, ओकर किससे सोचौं, फिर जीहौं। अब सुते है तो सुते छे, काहे आज तो कुछ कामेच नहीं है। का चल दिस कॉलेज और घूम घुमा के आगे, नॉलेज मिलिस कि ना मिलिस, पर आगे घूम घुमा के। ऐसे करत कुरात ना अपन जिंदगी ला पहा डारथन संगवारी हो। तो जिन पढ़इया लइकन हा, जेकर अभी उम्र छोटे हे, ओकर बर तो भारी अवसर हे। हव, का अवसर हे? आज अपन मन का सोचे, अपन ये तन के बारे में सोचे, अउ मरना है एक दिन सबला, ओला बिल्कुल याद रखो। कतका टाइम मर जाबे, तेकर कोई भरोसा नहीं है, इहू बात ला याद रख। पर जब तक मौत नहीं आए है, तब तक ये जिंदगी ला कैसे जी, ये जिंदगी के मायने का होहय? आखिर कल मोर लंग पूछ देहय कि तय 50 बरस जिए, 60 बरस जिए, 100 बरस जिए, तो एकर कुछ हावय गा, प्रमाण गा कि तय अच्छा जिए, बढ़िया जिए, तो जीवन सार्थक रहिस, तय धरती के बोझ नहीं रहे, तय दाई ददा के दुख देवा नहीं रहे, तय अपन लइका बर दुख देवा नहीं बने, पारा पड़ोस बर दुख देवा नहीं बने, अउ कुछ लइकन तोर रस्ता ला धरय, देख के चलय, तो ऐसे कुछ हावय गा? देखा ना, हमार देश के वैज्ञानिक मन चंद्र मिशन म अपन का झोंक दिहिस अउ सफल हो गे। अब गगनयान म अपन का लगा दे हे, है ना, अउ उहू म सफल होहय। फिर सूर्य के भी खोज परख लेब कथे, ओकरो बारे में जानब कहत हे, आदित्य के बारे में जानबो कहत हे, मंगल के बारे में तो तैयारी होतेच हे, शुक्र के बारे में भी जानब कथे। तो वो वैज्ञानिक मन ना रात दिन अपन जीवन के एक मिशन बना ले हे संगवारी। ओइसने ही ना, जइसने वो वैज्ञानिक मन अपन जीवन के मिशन बना ले हे, ओइसने हमू मन ला, हम वैज्ञानिक रही कि ना रही, हम मामूली आदमी रही, तभो ले अपन जीवन के एक मिशन बना ले। और जैसे हम मिशन बनाथन, त ओकर बारे में का का लगथे कि हम अपन समय का बहुत कंजूसी पूर्वक हिसाब से खर्चा करी भाई। बिल्कुल, हव, हमार समय बड़ा कीमती, जेन गए ते लहुट के नहीं आवय। धन का भी वइसने हम हिसाब से खर्चा करी, जहाँ जरूरत हे, जहाँ जरूरी, वही खर्चा करी। ये जीवन का भी वही खर्चा करी, जहाँ एकर जरूरत हे। तो ये मामले में तो कंजूस बन, काहे समय के टिक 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 चलते रथे गा, रुकबे नहीं करे। तो सूरज जेन उगे, त वो चलते रथे, त रोक, थम, थम, रुक जरूर के, तभो नहीं रुके। रातो ह वइसे चलत रथे, हैं? पवन आगे त पवन चल गे, घाम हे, ये मन सब चलत रथे। तो इनके लंग ले सीखे के बात हे, इन स्मार्ट हे। सेकंडो अपन काम में देरी नहीं करे, सेकंड के भी अउ सेकंड के हिसाब रखथे। तो जेन दिन संगवारी तहूँ अपन जीवन का हर सेकंड में जीबे, हर सांस में जीबे, हर मन से जीबे, अपन हर क्षण के बखत ला जिए लागबे, अउ ओकर जीवन का एक काहे जीबे, तेकर बारे में सोच ले, अउ वो एक मिशन बना ले, जीवन ला एक लक्ष्य बना ले, लक्ष्य ला पाए बर, वो लक्ष्य ला पाए बर अपन सेकंड सेकंड के हिसाब ला कहूँ रखे पाए, रख डारे कहूँ, मिनट के ही। आजकल तो लइकन का सालों के हिसाब नहीं रखे कि एक साल जी के का जीस पता ही चले ओला, 10 साल, 20 साल, 50 साल जी के पता ही चले। तो अभी तो कल संगवारी झन मन मिलिस, 60 साल के हवय, हमार संगी हमन आगे पीछे पढ़त लिखत रहेन, पूछे, "60 बरस ले जिए, त एकर कुछ मायने वायने होइस संगी?" अरे कथे, "कैसे जी गेन पता ही चलिस गा, अब बुढ़वा हो गेन, लइका रहेन, खेलत खात रहेन, कब जवान हो गेन, अउ ये दे बुढ़वा हो गेन, बुढ़वा अउ ठुड़वा हो गेन।" अब अइसने यदि जिंदगी जीना हे संगवारी हो, तो फिर ये जिंदगी हे तो अब भाई मैं का कहाँ मिला, हैं? लेकिन तुमन ले यदि कुछ जिंदगी के मायने जीना हे अउ कुछ अच्छा जीना हे, तो जिंदगी ला स्मार्ट बनावा। स्मार्ट में का का बनाना हे? समय का बहुत हिसाब से खर्च करना, धन का बहुत हिसाब से खर्च करना, है ना? अपन मनो के हिसाब से खर्च करना भाई, अपन दिमागो ला हिसाब से खर्च करना भाई, हो, अपन सपना भी ला हिसाब से देख, अउ अपन जीवन ला हिसाब से जी। तो जेन दिन तक ये हिसाब किताब से जिंदगी जिए लागे, एक एक सांस के तय उपयोग करे लागे, तहाँ फेर तय स्मार्ट बन गए। कुछ काहे नहीं लगेगा, एक ठो लगथे माइंड सेट करना। अपन माइंड ला सेट कर ले अउ वही में भिड़ जा, भिड़ गए तो भिड़ गए, तो जिंदगी स्मार्ट हो गए। अउ स्मार्ट जेन जिंदगी जिए सीख गए, ओकर बर कोनो लक्ष्य ह दूर नहीं है, वो पाबेच करथे अउ सफल होबेच करथे अउ बहुत सफल होथे। जेन यदि वो सोच लेहिच मोला एक करना है, तो वो 100% अपन जीवन का लगा देथे एकदम। ये होश वाला पागल गा, हव, वो बेहोश वाला पागल नहीं, गली खोर मा बिन कपड़ा घूमत हे तेन वाला नहीं, मताए परे हे तेन वाला नहीं, नाली में परे हे तेन वाला नहीं, होश पूर्वक वाला, हाँ, पागल बने ल परथे। हैं, हमर अब्दुल कलाम जैसे, सतीश धवन जैसे, अरे बहुत कन उदाहरण है, हाँ, लेकिन हमारे आज के मन बिल्कुल होश में यदि जोश लगा ले हे अउ जोश में यदि होश लगा ले हे अउ अपन एक एक सांस के कीमत समझ गए, अपन एक एक पल के कीमत समझ गए, जेन दिन तक अपन वैल्यू समझ गए, अपन जीवन के वैल्यू समझ गए, अपन मरण के वैल्यू समझ गए, अपन माइंड के वैल्यू समझ गए, अपन अंदर के हृदय के वैल्यू समझ गए, अरे अपन किडनी के वैल्यू समझ गए, अपन पेट के वैल्यू समझ गए, अपन आहार के वैल्यू समझ गए, अपन आहार अउ विहार के वैल्यू समझना बहुत जरूरी संगवारी हो। अपन भीतरी कति देखा, बाहरी कति देखे म ना हम स्मार्ट नहीं बने, तो भीतरी भीतरी देखा अउ स्मार्ट बना, जरूर स्मार्ट बना।